ॾाॾे जे मेले जूं सभिनी शेवादारियुनि शेवकनि खे ऐं प्रेमियुनि खे वाधायूं हुजनि। अॼु ॾाॾे जी दया सां तमामु बहितरीनु ॾाॾे जो मेलो लॻी रहियो आहे ऐं असां पंहिंजे शेवक शेवादारी आहियां सुठे जोश ऐं जज़्बे सां मेले में कनि पिया ऐं पंहिंजे वतन लाइ ऐं पंहिंजी सिंध लाइ दुआ घुरूं था। असांजी सिंध सदाईं शाद ऐं आबाद हुजे, ॾाढो सदाईं सभिनी खे ख़ुशि रखे, सभिनी जी मनोकामना पूरी करे, सभिनी जी बीमारी सीमारी कटे। बोलो ॾाॾे सेठ साहिब की जय। सुफ़ी जी धरती आहे, तव्हांखे ख़बर आहे सचन स्वामी लतीफ़ खां वठी सदन सां हिकिड़ो सुफ़ियुनि जो तसलसल आहे। असां अॼु ॾाढा सयाजगिर असांजे सतगुरू साईं मुर्शिद सयाजगिर दरबार किपरो में मौजूदु आहियूं। ॾाढा सयाजगिर स्वामी जूं 3 दरबारूं आहिनि, हिकिड़ी खाई में, किपरो में ऐं इंडिया में। साईं जो पैगाम मोहब्बत जो पैगाम आहे ऐं अमन जो पैगाम आहे, भाईचारे जो पैगाम आहे। ॾाढा सयाजगिर स्वामी जा कई करामतूं आहिनि ऐं हिते तव्हां ॾिसो था कई किथे किथे जा माण्हू आया आहिनि। अॼु किपरो में प्रोग्राम आहे सालाने ॾियारे जो ऐं सुभाणे काई दरबार ते आहे। असां सॼी सिंध वासियुनि खे गुज़ारिश कयूं था ऐं हिते अचो, हीउ मेला ॾिसो ऐं असीं ख़ासि तौर ते हुकूमत पाकिस्तान सिंध हुकूमत खे दोहिराईंदा आहियूं जेके असांखे पंहिंजा मज़हबी ॾियारा धर्मी ॾियारा मल्हाइण लाइ आज़ादी ॾिए थी, सिक्योरिटी प्रोवाइड करे थी ऐं असां पंहिंजे मुल्क ऐं पंहिंजे वतन ऐं पंहिंजी सिंध लाइ हमेशह दुआगू आहियूं। असांजे मुल्क असांजी सिंध तरक़ी करे दुनिया में हमेशह प्यार ऐं मोहब्बत जो इहो पैगाम रोशन थींदो रहे।